काकर ठन बिहाव करबे? कतवारू गांव कर किसान रहिस। जांगर टोर मेहनत के कारण ओकर घर कोनो चीज कर कमी नइ रहिस। ओकर एके ठन बेटा रहिस, सोमारू। कतवारू खुद पढ़े लिखे नइ रहिस, बकिन ओकर मन में अपन बेटा ला पढ़ाए कर ललक रहिस। सोमारू घलो सुघर लइका रहिस। पढ़ाई कर ऊपर ओकर पूरा ध्यान रहय, संगे संग अपन बाबो कर काम में हाथ बटावय। सोमारू जब गांव कर स्कूल ले 12वीं पास करिस, त ओकर बाप कतवारू चिलम चढ़ाए के पूरे गांव में घूम घूम के अपन बेटा कर गुण ल बखाने लागिस। गर्मी कर छुट्टी खतम होते ही कोतवारू अपन बेटा ल आगू पढ़ाए बर शहर कर कॉलेज में भर्ती करवा दिस। 5 बछर बाद जब सोमारू एमए पास करके अपन गांव लहुटिस, तब पूरा गांव ओकर बड़ा आदर मान करिस। अब ओला सबले सोमारू के जगह पढ़ंता बाबू कहे लागिन। सोमारू बियाह लाइक होय गे रहिस। एक दिन ओकर बाप सोमारू ला समझावत कहिस, "बेटा, तैं अब बियाह जोग होय गे हवस। मैं चाहत हंव कि तोर बियाह रकेली गांव कर एको अच्छा किसान परिवार कर लड़की से कर देंव। लड़की कम पढ़ल लिखल जरूर हवय, बकिन घर गृहस्थी संभारे लाइक हवय। ओकर काम बूता के मारे 8वीं पास करके आगू नइ पढ़ सकिस।" लड़की कर 8वीं पास सुनते सोमारू कर आँखी मुँह लाल होय गइस अउ चटिक लजात लजात अपन बाप ठन अपन मन कर बात ला फोरिस दिस। "दाऊ, मैं बीए ऊपर ले एमए हंव, 8वीं पास लड़की ठन मैं बियाह नइ करंव।" सोमारू अपन फैसला सुना के अपन संगता मन डहर रेंग दिस। जब सोमारू अपन बाप कर गोठ ला ओमन ला बताइस, त ओकर एगो शहर घुमल चंट संगता हर समझावत कहिस, "अरे पढ़ंता, तैं काबर फिकरावत हस? आज त बियाह लगावे कर दुकान खुलिस हवय। उहाँ रिकिम रिकिम कर छौड़ी मन कर फोटो, ओमन कर पता, आदत, पढ़ाई लिखाई और कुंडली घलो रहिथे। उहाँ एगो लबरा पंडित घलो आसन लगाए के बइठे रहेल, जेह कइसनो कुंडली ला फीस लेके मिलाए देथे। काल चलबे, मैं तोला उहाँ लेके चलहंव।" अपन संगता कर गोठ बात ला सुन के सोमारू के ओ दिन नींद नइ आइस। ओकर आँखी में हीरोइन कस फोटो घूमत रहय। बिहाने सोमारू अपन संगता ला लेके बियाह दुकान में जाए पहुँचिस। उहाँ एगो रोट अकन बोर्ड में लिखल रहिस, "बिहाव आर्ट गैलरी।" दुकान कर मालिक चतुर राम ब्याह विशेषज्ञ कुर्सी में बैठले सिगरेट धुकत रहे। ओकर ठन मिले एक फीस लिखल रहे 500 रुपये अउ दहेज कर कमाई में 20% फर्क हे। सोमारू हर अपन संगता कर हिम्मत बंधाए पाछू अपन जेबा ले 500 रुपये निकाल के चतुर राम ला धरा देहिस। पैसा पाए के चतुर राम कोनो स्कूल कर मास्टर असन पूछे लागिस, "तोर का नाम हवय गा?" सोमारू कहिथे, "सोमारू राम, बीए ऊपर ले एमए पास।" चतुर राम फेर पूछथे, "का धंधा करथस?" सोमारू कहिथे, "10वीं पढ़ के आए हंव, नौकरी कर जुगाड़ में लगे हंव, घरे खेती बारी हवय।" तब चतुर राम फिर कहिथे, "तब तो तोर तकदीर ठीक लागत हवय। कई अटखन लड़किया मन ला तोर अस पढ़ल लिखल अउ बेरोजगार लइका मन ला खोजत रहिथे।" संगता हर कहिस, "देख सोमारू, मैं तोला ठौके जगह में लाने हंव, तोर तकदीर खुले बर अब देर नइ लागे।" चतुराम फिर कहिथे, "तोला कइसन लड़की चाही बाबू?" सोमारू ह खुश होके कहिथे, "हीरोइन अस गा।" चतुराम ह फिर कहिथे, "ले देख, ये सब ब्याह करे बर अपन फोटो अउ फीस देहिन हवय, जेला तैं पसंदाबे, ओकरे ठन तोर ब्याह करवा दूहूं।" सोमारू कहिथे, "लेग त फोटो मन ला दिखावव।" चतुराम कहिथे, "देख, ये पहिल फोटो किसान परिवार कर 8वीं पास लड़की फुलवारो कर हवय। खेती बारी कर हर काम जानथे, रांधे बांटे में पक्का हवय, सास ससुर ला दाई दाऊ अस मानही।" सोमारू कहिथे, "दूसर फोटो ला दिखा।" चतुराम फिर कहिथे, "ये फोटो शहरी लड़की कर हवय, अपन दाई दाऊ कर 21 ठन बेटी हवय, नगर निगम कर अध्यक्ष हवय, सरकारी काम ले फुरसत नइ मिलय, तेकरे ले अपन दाई दाऊ ला वृद्धा आश्रम में लेज पेलिस हवय, अब अकेले एकदम फ्री हवय।" सोमारू कहिथे, "अउ फोटो होही त दिखावा।" चतुराम आगे कहिथे, "ले ए फोटो ला देख, हीरोइन अस दिखथे, सरकारी नौकरी म हवय, एला रोज दू-चार कोस ऑफिस में जाय बर पड़थे, तेकर ले साइकिल म चढ़ के जाथे। एहर दहेज में एगो रिक्शा घलो देही। तोर काम एला जहाँ छौड़ी जाही, उहाँ रिक्शा में बइठार के ले जाय बर परही।" सोमारू कर मने चतुराम कर देखाल सब फोटो घूमे लागिस। ओहर सोचे लागिस कि दूसर छौड़ी हर अपन दाई दाऊ ला वृद्धा आश्रम पेज पेलिस हवय, एहर मोरो दाई दाऊ ठन अइसने करही। अउ तीसर छौड़ी के ए ठन रिक्शा चलाए वाला के जरूरत हवय। बिहाव के बाद मोला रिक्शा चलाए बर परही। मोर पढ़ल लिखल बसा में धर जाही। एकर ले ये हीरोइन मन ल छोड़ के पहिली लड़की फुलवारो संग बिहाव करना ठीक हवय। चतुराम बोलथे, "बोल भाई, तोला कौन छौड़ी ठन बिहाव करना हवय?" सोमारू कहिथे, "मैं आज कछु नइ बतावंव, फेर कभो सोच के बताहूं।" सोमारू अपन दाऊ ठन आय के रोए लागिस, तेकर अपन आँखी ला पोंछत कहिस, "दाऊ, मोर मुड़ ऊपरे जोन भूत हर सवार रहिस, भाग गइस हवय। अब तैं मोर बियाह जहाँ चाहत हस, उहें कर सकथस।" सोमारू कर बात सुन के फुलवारो के संगे सोमारू कर बियाह मड़वा गड़ गइस। अउ सात फेरा के बाद फुलवारो बहुरिया बन के सोमारू घर आय के घर परिवार कर सेवा करे लागिस।